कॉल कतल तो खाना ना बनाई तो कहाँ गोल बाऊंगा जाके बना के अपना के चुरवा के रख दी आ सब पकनी तले कोबी रलक अभी ना बनल पकौड़िया माने इतने जल्दी हो जी का ला त कि हां स्प्रे सही जल्दी बनी मशीन हो गरम में कराइए तबे न होई होता धीरे धीरे कोबी छोटे छोटे कर पास पाई कोबिया अगर बने पहले से मतलब बाकी काटे हां काटे खाई दो ओही रूप से पकले बानी बाबू जो फेंक दियो तो रहिए उठा के बुझा तक काट से क्यों नहीं आटियो बढ़ा फटाफट हे हे निकल तो हमर से ना बोली या से बढ़ल ना कि जड़ में जाई होकबे करी दियो जाई बना बॉडी में आज बना वाला बॉडी पकौड़ी तो बढ़िया लेकिन बना रही बहुत स्वादिष्ट लगेगा हम ना करी चटना खावा तनी हमरा के बढ़िया बना ठीक बनाओ चलाओ तो कहां है तनी आओ तो ले दुआरा पले आई की अरे बोलो इसका दोस्त बात लगे वो हम खाए बताओ हां ले आई सब के नेरका दे ले गांव में ले आ 3 10 तरह को खा लिया हां और देखनी होने ना कि हम एटी का मार मार के बनाया दूसरे को दे ये हमर काम लागल बा लात का हो ये गिफ्ट हट जाता ना घटी ना दुए को कॉपी रहा चार को परिवार बा हम तो ना दे सुन मन हो हां दिखा के तो ना का होता हो ई तुम का बना होता रो हां का बना होता रो देख लगत नहीं क्या के का हो लोकता हम कमजोर हो गइल बा हां भइल बा और तो बोल बा तो लौकित लो तो हमनी के ना मिली तापे के अबे ने काना चपली गोड़ हाथ में धोले आचे कचो हनी घर में गोर में का लागल बा गोड़ में काला बा मैं अपनी कोरान में से कथि काला बा तो इंग्लिश बताओ ना में अरे राम हो राम खाना के सब्जी में तो लात पीले लागल बा पंदो ठीक ली सुन सुन अरे का छे हां तो बने दी तो करे में से निकाल के दे दे हो जा दी वो बना का बा तनी वो मोटा डाल जा चल को हां क्या ना मरचे बाटे बॉडी तन जल्दी बना के तन भेजावा ना भूख लागल बा है जे बैठ के गाना गाई जल्दी जल्दी हम बनाई हम के अकेले मन नहीं कर तो वो का जन कहां नती गोल हवन पहा दिया का रे हमरा लेके आओ तड़का का है गाना सुनाई तब देखू हां गाना गाई देव बोल खई हम का है गाय दे वो गाना गाय सुन का ए दे तेरे निकल ला लो का निकल था उहे वाला हजी अबे अभी हुए वाला हां झूठ बोलता है का हां बतिया ऐसा हो कुछ हो ना कुछ ना हमने के का बतिया सके नहीं जाके बारे में तनी दस का दी जा जा तले घूमले बा तोरा पले हमरा को दिया से जल्दी कुछ उड़ा दी खालन ढेर इजी पता नहीं बियर रही त का नहीं निकलाई ना दिया के बुढ़ा सुन ले तके बुढ़ा ना अक्षय के अंधा कनवा के तुची बही रही त निमन रस्त का बतिया से लुका के हमरा को दिया देखो दिया ही बाद में की के खातिर मन करता अभी बाद में दिया अभी ना को बनी बस अपने लुकवा लुकवा के खा लेता रसन हमरा को नहीं खा सकते मैं सामान मैं हमर कमाई मैं पेंसिल खा दे अब घर पर आई लगे कपड़ा पर मोबाइल चलाओ तो व्यस्त बन लो भाई चलाओ तुम लोग भाई सारे कहि क्या मैं हमर कमाई खा लूं जब पेंसिल पे 80,000 रुपया मिला रहे अपने छान छान रोज खा अभी प्लेट सारा के निकल गर्म कर मुंह में डाल लिया बस एमे का दी जाओ बजा बाजी देखो का बजाओ लगल ले के ठीक है बा अरे दा हो महारानी जी टूटे जा प्लेट बा संदा हो एगो ला ये जा आगे मिल जा आगे जा आना तो बस ना मैं खा बूढ़ा आदमी कई खा के रहे ना जी आवे का फेंकना ढेर खला सर ठीक है बजा हमारा के दे हमारा के ना दे बुढ़ा के दे दे गरम बनू रे ए जे चिख ली झूठ करबै जबा झूठ हो जाए किनारा हो जाए चाहिए खा से खा आए खा एकरे में से देख देख के बनाते हैं जी हम हां कैसे बनत पकौड़ी हां कितना चटक बनौले बिया पतो मोबाइल से देख देख बनल बा मोबाइल ले कितना बोर्ड बनौले बिया पीस बुझाता कि मुर्गा का पीस हो काई हां ई का हो मुर्गा हो कान लागत है
अब पैर का पूछबो तो का खाइबो तो ना मन पड़ी रह सिखाते हां पूछबो पूछियन तब हां बा छोटा बनावे हो या हो ठीक है तने बाबूजी हो गइल बा ना हां हो बुझा काचा नहीं थे ना ना सत्तर ने बड़ा निमन बा हो यहाँ के कहते कि बड़े बड़े बात ना होई हम बनैबा होई ना बुझाते के बनैले नहीं की माई के बड़ा सिखाओ अरे को दे ओ भैया खा ले ना एगो दो एगो आओ बता दे मत जा बा अपने में खइबा एगो दो एगो दो एगो दो एगो खाली बड़ा नीमन बनौले बिया कतो या हो हां ए काचे बाका ए हरिया लोगता इतना मत करियो मतवा पानी दे बा शीत लागत मत पानी दे पानी एगो दो तनी मनी लाग एगो आधा तूर के दो अभी तो लोग खाइला भाई पकौड़ी अरे गुंगा तोरे खाइला भाई चल चल खेत पर खेत बा आलू के घास के बारे में आलू में घास लगल बा चल जा दो कब से तो खाए नहीं दो तू एक गुंगा साथे तू खिलवाड़ कर लागत हो चल चल खा ले गुंगा खा चल आलू घास छोए करो अरे चोरवलो न चल चल ए मुरई हो कहो ए मुरई हो हां घास में का बाहर दो बढ़िया से का कहता र समझ हां बढ़िया से साफ कह दो हाँ कबार बढ़िया से साफ कर दो तबे ना पैठी आलूया खाली गोलगप्पा खाए खातिर रहलो कहलो कि छान दो माल छनवा के खातिर थोड़ू आलू बैठी तबे ना साफ करब तो कितना ही घास भइल बाटे खाली वही कहले बर गाना का तो बूढ़ी नु बाड़ी न वो छेर पोक के चुल जैसे छोड़ के गुगु पर छोड़ के चल गई अरे साफ करो और कोबिया केवन तो कोबिया तूर देला बा केवन दो हां कोबिया ओ कोबिया केवन कबार लगे बगोरत नहीं खा का मर रहा
का जाने सारे का बोलत वो यो कोई पतो का जाने के ने गोल बड़ी सन पानी ओनी लेती बढ़िया से साफ कर दिया जालू तू कहां जाता तू हम जाते हैं दूसरा ओरी का करे हां ऐसा फड़ा है कितना है जंगल भइल बा करे जा तो सब खेतीए में काम करी हम जाते बार घूमे वाला काम करी ना अनु सब का खाली खाए खातिर छानी के रहा था छानी के काला मारी अब कोबी मैं कबार के घर ले ले जे जा का बोली खाली छानी के खावे ना बेचे के हम ले जाए एगो ना कोबी कलाई थी होई ना ले जाओ घरे ध दिया जा कबार के ना होई बढ़िया से घास से कबार दे जाओ लिया मैं जता गुलो घासी ले मैं काट दे बका काट के बैठा देबो हां कबार घूमे कबार ता हां कबार त ना बानी अब कोबी ले ले जी हां कोबी ना कहू दी घरे जाई मैं बेचाई ले जी बाजारे में बाजार में तो कपार पर ना ले जाके बेच देता बेचब ना खाली खाली खाना ना मिले अरे साफ बा साफ अरे भागो सर अरे कहीं का साफ बता केना साफ बरे ना झूठो के मजाक कोई नहीं हो छुआ सो झूठो सारा कहीं का मारा बे के डांटा हो मैं कोबी हमारी थी का कले आलू कोड़ा मैं रंग दाग होई आई तारा बुझात नहीं खे हम ही मजाक करे के लोकल है तारा आई अरे कहीं का मैं कबार के मैं ले आबो चलो ले धरो हां कबार